तो जय जोहार संगवारी हो, आज के ठार बकचोदी में फिर से स्वागत है। आज की वीडियो में ना मैं फुल कॉन्फिडेंस के साथ वीडियो बनाहां, काबर कि भाई सर्दी के कारण मोर घेचौरा जाम है। और जे जे रील के बारे में आज हमन बात करबो ना, ओमन सोशल मीडिया में पूरा के पूरा बदनाम। अब देखा, जे मेर होथे बदनामी, ओ मेर डाले जाथे कंटेंट के नाम, एप्स के नाम इंस्टाग्राम। एमा तुमन भैया हाथ हिलावा या फिर ओ हो हो पिछवाड़ा, बराबर है। बाकी फर्क नहीं पड़ा कि पब्लिक मन कमेंट में का कहत हे। साले गम्मतिया हो। भाई भगवान करे रील बनैया मन के हरकत ना जोरदार बढ़त रहे, ताकि हम मन के रोस्ट करे के जो तरीका हवय ते ह आर पार रहे। खास करके वो ऐसे ठार जंगल में रोस्ट करथो ना, तब बिकट मजा आथे, जेला तू मन खुद जानत हवा। त चला यार, आज के ब्रांड न्यू वीडियो ल स्टार्ट करथन। लागत है ऐसे बातचीत करत करत ना 6-7 मिनट तक तो डायलॉग ऐसे ही छोड़ दा। आज के कॉन्फिडेंस कुछ ज्यादा ही हवय। एक बार ऐसे ही मोर अंतरात्मा हाल गे रहिसे, जब मैं ह माधुरी ठाकुर ला रोस्ट कर रहे हैं। बिल्कुल उसने ढंग के आज खुल्ला जोश है। त मोर लिए तो कमेंट जरूर कर सकत ह ना कि बिल्ला बॉस है। ओके। कुल, त चला रील ला देखथन अब। बेकार हे साग ह। खुदे बनाए कर रोग, हाँ। डौकी, अला कान कर दे हच, भग लो, ओके मैं के जा बना के खा लूँ। संगवारी हो, मोर गाँड़ फट गे हे, डौकी ह मइके गे हे ता। एदे फगवा दुनो मछरी साग रांधत हव। भाई एक प्रकार से सोचिया ना त एआई के गलत इस्तेमाल खुल्ला होथे भाई। गाली देके, ऊ म का गाली? शुद्ध गाली। बाकी तो वीडियो एक नंबर के है यार, बस गाली ला हटा के। पता नहीं ये वीडियो के पीछे कौन सा चेहरा छुपे है। एआई के नाम में भाई पूरा के पूरा कांड होथे। बेकार हे साग ह। खुदे बनाए कर रोग, हाँ। क्या बात है भाई। तूने बोला क्या बात है? अंडरवर्ल्ड में जिकरा यारा के नाम का। एला तो जानते चावा तुमन, ए हर अर्जुन कपूर। एला भाई सोशल मीडिया में खुल्ला ट्रोल करत हे। अब एला मैं ह मोर वीडियो में एकर लिए घुसा दे हूँ, काबर कि थोड़ था ट्रेंडिंग में चलत हे भाई। मोरो आजकल मुंह के साथ उहू सुखा गे हे। का करिया भाई, व्यूज के मात्रा ह भारी कम हे, लेकिन वीडियो में दम हे, शेयर जरूर करिया। त चला अब देखथन छत्तीसगढ़ी रील, जरा देख के ना गुड्डू तहूँ ह कबे। अरे पागल हो गए साले हा। नहीं, अउ का बताए के इरादा है, बता देवा, देख लेबो। मौसम तो ऐसा लग रहा है, दिल गार्डन गार्डन हो रहा है, बहुत मजा आ रहा है यहाँ पे। भाई, एला कथे अच्छा खासा गाना के खड़े खड़े बलात्कार, वो भी स्टेशन मा। ए टूरी के रील बनाई के सिस्टम ऐसे ढंग के हवय, नीचे कती ले कैमरा उठाही, ऊपर कती ले तहले बस। बाकी तो पब्लिक समझ जाथे कि का दिखाना चाहत हे, का नहीं। सुनत हस ना भांचा, इही सब ला देख के लागत हे तैं हो जात हस पूरा हड्डी के ढांचा। कैसे? अउ सबसे बढ़िया बात भैया, जतना मजा रील देखे म हवय ना, ओकर ले ज्यादा मजा तो कमेंट पढ़े म हवय। बात तो सही है। लेकिन ए मन के कमेंट सेक्शन ही बंद रहिथे, काबर कि भैया जे हिसाब से मन के हरकत रथे, वो हिसाब से अगर टूरा मन कमेंट करे जाही ना, त धारा छूट जाही। अभी तो भैया बरसात हे, छे छे ले बेंदे ल मजा नहीं आए ना यार। राती राती रोज मोला सुहावय नहीं कन्हू संगी साथी। भागे भुगाए के सिस्टम ला छोड़ा भैया, एमन दिन के जैसे ही एमन रील पोस्ट करथे ना, ओकर बाद भईराम रात के टूरा मन। कैसा लगा मेरा मजाक? नहीं, गलत मत सोच यार, एक ठा चुन्नी ला कम से कम ले ले रहतीस। अब चुन्नी घलो ले लेतीस त का फायदा, पीछू कती ला घलो घोंघरा हे। मैं तो कथों भाई, वो जे हिसाब से ड्रेस बनाए हावय ना जे आदमी हा, ओला अगर भोरहा म जिंदगी म अगर जियत रहिहा कभू भी त भेंटा जहा ना, त मोर तरफ से पुटूस के फूल ला दे के भाई ओकर पाँव ला छू लहा यार। देखा, पाँव परे म कोई छोटे आदमी नहीं बन जावय। कत्ता बढ़िया डिजाइन हे भाई। देख लो, अगर मोर वीडियो ला कोई गर्ल्स वर्ल्स देखत होही त अगर पसंद आत होही त भाई कांटेक्ट कर सकत हा। बिजली बिल कस मया बढ़ गे हवय। रूपवती मैं तो रूपवती, गरम गरम मैं तो पाका पाका। एक तो भाई कत्ता सुंदर हे दिलीप राय के गाना, ऊपर से साला कलयुग के जमाना। रूपवती मैं तो रूपवती। ए हरे रूपवती, फूलमती अउ चंदा रानी, भरे जवानी म होबे बदनामी, ऐसे हरकत करई ल छोड़ दे, नी तो सोशल मीडिया म झेले लाग जही बदनामी। ते सही कहा थस बेटा। जे हिसाब से ना भैया मन के फैशन ह रहिथे ना, पीछू कती ल मोड़ दे रथे। ड्राइवर मन देखत होही ना त ओहो, दिल खुश हो जात होही भाई, ओमन बड़ा प्यार से दबात होही फिर। और ना ला। मर जाही ओसनहा पथरा पाके। अरे नोनी, तैं जे मेर हावस ना, ओ मेर तैं बिना हपटे मर जाबे। जे हिसाब से तोर ध्यान रील म हावय, वो हिसाब से। पैसा बर्बाद। अउ रील देखइया मन के ध्यान हे तो भाई पूरा के पूरा ओमन के फोकस सिर्फ साला अइसे अइसे रील देखत देखत ना अब झंडू बाम लगाए लाग जाही। हो गे भाई, पूरा के पूरा झंडू बाम हो गे। एला कहिथे भाई बरसाती मेचकी। मेचकी। ए ह पूरा गांव मोहल्ला गली म बदनाम हो गे, थोड़ा अउ बदनाम होना हे ना। त जे हिसाब से हरकत छत म करत हावस ना, ओही ला गली मोहल्ला म करबे थोड़ा डिजाइन म, बदनामी के बोझ सट ले पकड़ लेही। बस अतना म ही ठीक हे, बाकी रील कइसे हावय तेला तुमन कमेंट म जरूर बताहा। मउहा पी के आँखी मारे, देसी पी के डरवाए, इंग्लिश पी के भैया कइसे बड़बड़ाए। जादा नशा हो जाए त फिर मारे बर कुदाए। मुस्कान, थोड़ा कम कम चटवाबे नींबू ला। मैं तो जानत हँव तोला, तैं पढ़े लिखे नारी अस। पढ़े लिखे नारी बगराथे उजियारी। लेकिन सोचने वाला बात हे भाई, पता नहीं कहाँ कहाँ में डालिस जोगनी ला, जोगनी ला डाल के अंबिकापुर वाला लेगे दिल निकाल के। कुछु कहा तुमन भाई, लेकिन दिल ला नहीं निकालना रहिसे, जे हिसाब से गाना चलत हावय त। क्या बात कर? मेकअप ला निकालतिस त भाई अंदर के चेहरा ह मुंह वाला दिख जाय रहितिस। ए, एला ले ले ना, मोर प्यार के निशानी हे मोर राजा। सही बा। देख लो भाई, तुमन अगर लेना चाहत हा ले लेवा, लेकिन पैसा पकड़े हवा ना। आज के डेट में भैया उधारी में नहीं मिलय। इहाँ साला रिचार्ज करवाए बर पैसा नहीं मिलत हे भाई, कसनो करके रिचार्ज करवात हन। उहू म साला अतना मेहनत से साला रिचार्ज करवाबे, अउ का देखे बर मिलथे हमन ला रील में? स्कूल ड्रेस ला पहिर के ऐसे ऐसे टूरी मन रील बनात हवय। एला ले ले ना, मोर प्यार के निशानी हे मोर राजा। अउ का देखे बर मिलथे इंस्टाग्राम में? नावा वर्जन के डांस। दुनिया घुमा तोला अपन संग। मैं जेला देखत हँव तहूँ देखत हस का रे? देखा तो भैया। ए रील ला अगर तुमन अपन बुजुर्ग मन ला बताहा ना, त ओमन का कही पता हे? ए का निपोर नाचा हे रे। लेकिन अब भाई जमाना बदल गे हे, जे हिसाब से जमाना चलत हे वो हिसाब से ऐसे ऐसे डांस के कई झन दीवाना भी हवय। ए डांस के का नाम हे यार, जानत होइहा जरूर बताहा। का डांस हे यार, जबरदस्त डांस। छत्तीसगढ़ संगवारी हो, बागबाहरा में संतोषी मालपुआ के दुकान हे, फल सेव भंडार में आओ संगवारी हो, तो जल्द से जल्द आओ, सस्ता से सस्ता दाम में लेके जाओ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। वो बेचारा के मन में ना डर पैदा हो गए होही पूरा के पूरा, कही मत रे मोला, सेव ला ढुलगा दे टूरा। ए रील में ना भईराम एक झन कमेंट करे हवय एला, कर्म करने जाता हूँ, कांड हो जाता है। ए टूरी ह पता नहीं ए दुकान में काम करथे या फिर ए दुकान एकरेच हे, लेकिन एकर जब प्रोफाइल में घुसिया ना, त भैया ह इही दुकान में रील बनाथे, उहू में अलग-अलग नवा वर्जन के ड्रेस ला पहिर पहिर के। मोला त लागथे सोशल मीडिया में खुल्ला प्रचार चलत हे, एती रील घलो बनत रहे, संग में कपड़ाओ बेचात रहे भैया। त बस अब विदाई विदाई देवा महू ला, आज के लिए बस अतना ही। वीडियो अगर अच्छा लगिस होही ना त लाइक मारा, चैनल में अगर नया हवा चैनल सब्सक्राइब करा, शेयर जरूर कर दिहा। मिलथन अगले वीडियो में, धन्यवाद।